झीरम हमला के आठवीं बरसी म झीरम हमला म शहीद मन ल करे गइस याद। मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ पीसीसी अध्यक्ष मोहन मरकाम दिहिन श्रद्धांजलि। कोरोना काल म आपदा ल अवसर बनाए म पाछू नइ हे प्राइवेट अस्पताल। बात करें रायगढ़ के, त कलेक्टर भीम सिंह ह कोरोना काल म लापरवाही बरते अउ शासन के नियम के पालन नइ करे सेती दू हॉस्पिटल, फोर्टिस ओपी जिंदल अस्पताल अउ संजीवनी हॉस्पिटल ऊपर लगाइस 50-50 हजार के जुर्माना। रविशंकर विश्वविद्यालय ह परीक्षा के समय सारणी करिस घोषित। स्नातक अउ स्नातकोत्तर कक्षा के परीक्षा 15 जून ले करे जाही आयोजित। 18 अलग-अलग विषय के परीक्षा के आयोजन ऑनलाइन माध्यम से करे जाही। टूल किट ल लेके रमन सिंह अउ भूपेश बघेल के बीच ट्विटर वार हे जारी। रमन सिंह ह कांग्रेस ऊपर विदेशी मीडिया म देश ल बदनाम करे के लगाए रहिस आरोप। जवाब म भूपेश बघेल कहिस के रमन सिंह के ट्वीट ल ट्विटर ह बताए हे मैनिपुलेटेड मीडिया। सीएम निशाना साधत हुए कहिस के हजार बार झूठ बोले ले झूठ हो जाथे सच, अइसे संघ के शिक्षा नइ आवय काम। रायगढ़ के नलवा प्लांट तराई माल के तीर म ट्रेलर ह बाइक सवार ल मारिस टक्कर। तेज रफ्तार ट्रेलर ह लापरवाही पूर्वक मारिस बाइक सवार ल टक्कर। एक युवक के होइस मौत, एक अन्य घायल के चलत हे इलाज। लोरमी क्षेत्र के कौहाबांधा के ईंट भट्ठा म एक नौजवान लगाइस फांसी। लगभग 6 फुट घर के मियार म एक साड़ी के फंदा बना के लगाइस फांसी। पैर अउ मुंह ले खून निकले अउ घुटना जमीन से लगे होए के कारण मामला दिखत हे संदिग्ध। पुलिस जांच के बाद खुल सकत हे राज। बस्तर क्षेत्र म लगातार नक्सल उन्मूलन अभियान अउ स्थापित होवत पुलिस कैंप के कारण अब नक्सली हो गए हे छोटे दायरा म कैद। नक्सल गतिविधि कम होए ले अब बस्तर क्षेत्र म बगरत हे विकास, लोगन के सुविधा म होवत हे विस्तार। जुआ के मामला म रतनपुर के अइसे कुछ जगह हे जेन ह नगर म काफी चर्चा रहिथे, जिहां हमेशा जुआरी मन के जमघट लगे रहिथे। अंततः रतनपुर पुलिस के द्वारा उहां दबिश दे ही दिहिस। पेट्रोलिंग के दौरान रतनपुर पुलिस ल सूचना मिलिस के मुरली बन, आमा बगीचा, रानीपारा क्षेत्र म कुछ जुआड़ी मन के दांव चलत हे। पुलिस के द्वारा मौका म पहुंच के पांच जुआड़ी मन के घेराबंदी करके पकड़े गइस। आरोपी मन ले नकदी अउ अन्य सामान घलो जब्त करे गइस। ए जुआड़ी मन ल दौड़ा के पकड़े म आरक्षक रामलाल सोनवानी, चंदन मानिकपुरी अउ प्रमोद केवट के रहिस मुख्य भूमिका। प्रदेश म अब नइ बाढ़य लॉकडाउन, 8 प्रतिशत ले कम पॉजिटिविटी दर वाले जिला मन म खुलही जम्मो दुकान के संग शॉपिंग मॉल। संझा 6 बजे तक दुकान हर हाल म करना होही बंद, राज्य सरकार ले जारी होइस आदेश। रायपुर जिला म वैक्सीनेशन कराए बर लोगन के नइ दिखत हे उत्साह। ग्रामीण क्षेत्र म पहला टीका लगाए के बाद दूसरा टीका ले लोगन बनावत हे दूरी, नइ होए हे लक्ष्य के पूर्ति। जिला भर म 170 टीका केंद्र ल करे ल परिस बंद। सरगुजा क्षेत्र के वाड्रफनगर थाना के एरिया म होइस एक दिल दहला देहे वाला हादसा। प्रेमी प्रेमिका के बीच अनबन होए म प्रेमिका अपन आप ल करिस आगी के हवाले। प्रेमी के सामने ही होइस प्रेमिका के दर्दनाक मौत। टूल किट मामला प्रदेश भर म पकड़त जात हे सियासी तूल। भाजपा अउ कांग्रेस के बीच लगातार जारी हे वार प्रतिवार। कांग्रेस प्रेस कॉन्फ्रेंस करके मोहन मरकाम करिस आरएसएस अउ बीजेपी ऊपर हमला, कहिस स्मृति ईरानी, जेपी नड्डा अउ रमन देश ल करत हे गुमराह। बस्तर विश्वविद्यालय म कांग्रेस नेता शहीद महेंद्र कर्मा के प्रतिमा के करे गइस अनावरण। बस्तर विश्वविद्यालय के शहीद महेंद्र कर्मा के नाम म करे गइस नामकरण। सीएम भूपेश बघेल ऑनलाइन रूप ले कार्यक्रम म होइस शामिल। सांसद सुनील सोनी के आइस बड़का बयान, कांग्रेस ऊपर वार करत हुए कहिस, कहत रहिन के झीरम कांड के साक्ष्य हे जेब म, त अब काहे दबाए बइठे हे सबूत। राजनांदगांव जिला के छुईखदान थाना अंतर्गत बड़का मामला आए हे आघू। छत्तीसगढ़ विद्युत मंडल के सहायक अभियंता कुबेर सिंह मरकाम के खिलाफ ओखरे कार्यालय म कार्यरत महिला द्वारा शारीरिक शोषण करे के शिकायत छुईखदान थाना म कराए गए हे दर्ज। दर्ज शिकायत के अनुसार सहायक अभियंता कुबेर सिंह मरकाम द्वारा पीड़िता ला अपन घर बुला के नौकरी ले निकाले के धमकी देत हुए शारीरिक संबंध बनाए गइस, जेकर बाद ओकर वीडियो बनाए हव कहिके धमकी दे के बार-बार शारीरिक संबंध बनात रहिस। आखिरकार पीड़िता के शिकायत के बाद अब पुलिस द्वारा गैर जमानती धारा म मामला दर्ज करके आरोपी ला जेल भेज दिए गइस। प्रदेश म यथावत रखे जाही टीकाकरण के नीति, कोनो भी प्रकार से नइ करे जाही बदलाव। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव दिहिस जानकारी, प्रदेश म ऑनलाइन के संग ऑफलाइन पंजीयन के घलो हवय सुविधा। प्रदेश के राजधानी म एक युवक आपदा ल अवसर बनात हुए होइस गिरफ्तार। रायपुर एम्स म मरीज मन के खड़े बाइक ल मास्टर की के सहायता से करत रहिस चोरी। कोरोना के मरीज मन ल राहत दे बर संस्कारधानी कोविड सेंटर सोमनी म पांच वेंटिलेटर अउ 60 सेंट्रल ऑक्सीजन बेड के वर्चुअल रूप म प्रभारी मंत्री मोहम्मद अकबर द्वारा करे गइस शुभारंभ। ए दौरान जिला के कलेक्टर अउ सेंटर के संचालक सहित भाई ह संस्कारधानी कोविड सेंटर के जम्मो सुविधा के बारे म दिहिस जानकारी। ए दौरान जम्मो अधिकारी, समाजसेवी, जनप्रतिनिधि अउ पत्रकार मन रहिन उपस्थित। दुर्ग के महावीर कॉलोनी म चेंबर ऑफ कॉमर्स के प्रदेश उपाध्यक्ष जाने माने व्यवसायी प्रकाश सांखला के घर डायरेक्टोरेट ऑफ रेवेन्यू इंटेलिजेंस के टीम मारिस छापा। अचानक पड़े ए छापा के बाद चेंबर ऑफ कॉमर्स ले जुड़े व्यापारी मन म मचिस हड़कंप। यास तूफान ल लेके मौसम विभाग जारी करे हे अलर्ट। छत्तीसगढ़ सहित कई पड़ोसी राज्य म तूफान मचाही तांडव, भारी बारिश के जताए गए हे चेतावनी। रायगढ़ जिला के धरमजयगढ़ क्षेत्र स्थित कापू गांव म एक प्रेमी युगल के फांसी म लटके मिलिस संघरा लाश। प्रेमी युगल के संघरा लाश मिले ले क्षेत्र म बगरिस सनसनी। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।